बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां SHO A सेक्शन DS दादू मज़हर अली नाइच रात हिकिड़ो इंसिडेंट थियो जंहिंमें हिकिड़ी दादू शहर जी हिकिड़ी लेडीज़ खां के ओबाश छोकिरनि जेको आहे न झाटू हणी पर्स फुर कयो। उन ते जनाब SSP साहब दादू अमीर सबूत मक्सी साहब तमामु सख़्त हिदायतूं जारी कंदे असांखे फौरी तौर ते ट्रेस कंदे हिननि जवाबदारनि खे अरेस्ट करे मुकमल रिकवरी करण जी हिदायत कई। अल्हम्दुलिल्लाह असांजी सॼी टीम मुकमल जेका आहिनि कुझु CCTVs वग़ैरह चेक करे जवाबदारनि खे ट्रेस करे जवाबदारनि खे अरेस्ट कयोसीं। अरेस्ट करण खां बाद में उन्हनि खां उहा रिकवरी कईसीं। रिकवरी खां बाद में उहे जेके लेडीज़ जिन खां फुर थी हुई उन्हनि खां उन्हनि जी आइडेंटिफिकेशन कराईसीं। उन्हनि आइडेंटिफिकेशन कई। अल्हम्दुलिल्लाह दादू में जिथे बि को क्राइम माज़ी करीब में थियो आहे अल्हम्दुलिल्लाह असां ट्रेस कयो आहे। ट्रेस करण खां बाद में असां मुकमल जवाबदार गिरफ़्तार कया आहिनि। अल्हम्दुलिल्लाह दादू में जनाब SSP साहब जे सख़्त काविशुनि जी बदौलत अमन अमान आहे। जो कुछ जेके पुलिस सां तासुब रखंदड़ माण्हू आहिनि जेके हिकिड़ो तासुर था ॾियनि त दादू में तमामु संगीन हालात लॻा पिया आहिनि। अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का। अलाह जी महिरबानी सां अमन अमान जी सूरत हाल पहिरें खां घणी बहितर आहे। SSP साहब ऐं हुनजी सॼी टीम जेका जंहिंमें असां पाण शामिल आहियूं असां ॾींहुं राति महिनत कयूं था। इंशाअल्लाह अहिड़ी का बि सिचुएशन पैदा थियण कोन ॾींदासीं जंहिंमें दादू जे अवाम खे अहिड़े क़िस्म जी सोच रखणी पवे त दादू में को अमन अमान ख़राब थियो आहे। जिथे बि को ॾोह थींदो इंशाअल्लाह हुनखे जल्द खां जल्द ट्रेस करे उन जवाबदारनि खे अंजाम ते पहुचायो वेंदो इंशाअल्लाह। सर मुंहिंजो नालो आज़ाद आहे। ज़ाते शुक्र पीउ नालो गुलाम नबी आहे। राशिद मां घुमंदे फिरंदे 4-5 दफ़ा ॾाढा आया आहिनि। पुराणे इलाइक़े खां माई खां पर्स सां भरी आहे। उन मोबाइल वेठल शहबाज घर में राशिद मां गॾु न राशिद बबर राशिद नालो आज़ाद बबर आहे। पीउ नालो अली अहमद आहे। वेठा शहबाज करणी आज़ाद मां मोबाइल गाॾी ते मोबाइल ॿ टे जॻह जाटा आया आहिनि ऐं माई खां पुराणे इलाइक़े पर्स असांखे। अस्सलाम वालेकुम साईं, मुंहिंजो नालो गुलाम रसूल सियाल वेठल गरीबाबाद। असांजी फैमिली खां मुंहिंजी न्याणी खां मोबाइल फुर थी शाम जो पर्स में। उहा SHO दादू वटि कंप्लेन दाख़िल कराईसीं। जेको SHO दादू वन उन वॾी कोशिशुनि खां पोइ जवाबदार गिरफ़्तार कया। जेके जवाबदारनि ख़ुदि बासियो इहा मोबाइल इहो पर्स असां फुरियो आहे। जेके जवाबदारी सुञाणप थियण खां पोइ उन्हनि पाण एतिराफ़ कयो आहे त असां फुरियो आहे। असां दादू पुलिस A सेक्शन जी कारकर्दगी खां बहितर मुतमिन आहियूं।